का बताबे सर, छत्तीसगढ़ में तो जोन भी होथे तन भी घर परिवार में कोई नहीं है। यही मोर परिवार में, मोर फैमिली में हूँ, मोर 8 साल का बच्चा है और मोर माँ है और घर परिवार जिम्मेदारी उठाने वाला कोई नहीं है। एक आदमी फिर ले गिस हे, ओकर बाद एक हफ्ता के बाद फिर ले गिस हे एक झन ला। ते मन अलग अलग लेगत हे, तेकर ले एक साथ समूह बना लेथन, ओकर बाद संगठन देके समूह के हिसाब से जाबो कहिके मन ह आए सबके सब। ते मन जो कंपनी के गलत व्यवहार जो करत रहिन हे, ओकर बर आवाज उठाइन हे, तेकर बर सजा मिले। हाँ, एकरे बर हे। एमन लॉकडाउन होइस ना, ते समय एमन ला हाफ पेमेंट में बैठारे रहिस हे, त हाफ पेमेंट में बैठारिस त हड़ताल चलिस हे। हड़ताल होइस त क्रांति सेना, आप तो जानती होगी, है नहीं? त सब साथ मांग रही, त सब साथ दिस हे। त फिर समझौता हो रहिस हे, हर चीज के पूरा मारपीट हो रहिस हे, ऐसे कि 14 ठन धारा लगा दे रहिस हे। तब कोर्ट कचहरी फेर करिस हे, तो दो ठन केस ला जीत दे रहिस हे, अभी चलत हे, तीसरा केस हे, चल रहिस हे। त ओमन ह कंपनी के में सवाल उठाए रहिन हे कि छत्तीसगढ़िया मन ला काम देवा, वो सही तरीके से पैसा देवा, हाँ। एकरे बर सजा मिले हे ना? हाँ। जोहार छत्तीसगढ़। हमन ह 2020 में अपन हक अउ अधिकार बर हमन ह मांग करे रहेन, आंदोलन करे रहे हन। का का मांग रहिस आपके? येमे मांग ह हमर बहुत अकन रहिस हवय, जेमे मुख्य रूप से मांग वर्गीकरण के रहिस हे। आज पार्ले जी बिस्कुट कंपनी ह अंतर्राष्ट्रीय जगत में चलत हे, जेकर WCM करके ला सर्टिफिकेट मिल चुके हे, लेकिन उहाँ के मजदूर ह अकुशल के रेट पावत हे। तो एकर बर हमन ह आवाज़ उठाएन। ऐसे ऐसे अउ बहुत अकन हवय जायज मांग हे, जेमे आज तक के हमर एको ठन मांग पूरा नहीं होय हे। और आज हमन ला काम करत 12 साल हो गए हे, सन 2010 ले शुरू होए फैक्ट्री ह, लेकिन अभी तक हमर एको मांग पूरा नहीं होय हे। अउ शासन अउ प्रशासन के साठगांठ अउ सरपंच और स्थानीय विधायक, एकर मन के सब साठगांठ हो करके हमन ला बेवजह के फंसाए गए हे और हमन ला लगातार हमर मन के शोषण करत हवय। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। जैसे कि आप मन जानत हो कि छत्तीसगढ़ में बाहरीवाद हावी है। कौन कथे कि संगवारी हो कि छत्तीसगढ़ में बाहरीवाद नहीं होवत है, वो इंसान ला ये वीडियो दिखाहू, ये मुद्दा बताहू, फिर ओकर माइंड बिल्कुल चेंज हो जाही। जय जोहार भैया, बताओ कि हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह जेल, 16 झन आदमी मन, 18 झन आदमी मन जेल काबर गे, का मामला है, थोड़ा बताओ। सन 2020 म पार्ले जी फैक्ट्री है कोलर म, उहाँ परदेसिया के फैक्ट्री है। अउ कोरोना काल के दौरान छत्तीसगढ़िया भाई मन ला बाहिर करत रहिन हे, अउ बाहिर ले यूपी अउ बिहार से लेबर लान करके भरत रहिस हे। हमर लगभग 250 छत्तीसगढ़िया कर्मचारी भाई बहिनी मन ला बाहिर निकाले के षड्यंत्र वो बिस्कुट फैक्ट्री वाला परदेसिया करत रहिस हे। तब एक आंदोलन होइस छत्तीसगढ़िया मन के, पूरा गांव वाला मन के, आसपास के सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी, सबो समाज के। ओमा कलेक्टर के माध्यम से, एसपी के माध्यम से, अउ तमाम जतका अधिकारी, श्रम विभाग के अधिकारी, उद्योगपति, सब ला मिल करके, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सब मिल करके एमा समझौता नामा होइस कि कोनो नहीं निकाले जाए, कोनो किस्म के एफआईआर नहीं करे जाए, कोनो किस्म के कार्रवाई नहीं करे जाए, अउ सब ओमा हस्ताक्षर करे हैं। आज भी 2020 के कलेक्टर में वो कागज होही, वो गायब कर दे होही, तो मन समझे। एकर बाद भी शासन अउ प्रशासन के बेईमानी अउ बदमाशी ल देखो, सरकार के बेईमानी अउ बदमाशी ल देखो। अउ मैं तो ये प्रदेश के मुखिया ला आपके चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ, का परदेसिया मन बर तोर मया है, छत्तीसगढ़िया मन बर मया नहीं है, जेन मन तोला वोट देथे? रा दाऊ जी, अभी 23 में चुनई अवैया है। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया श्रमिक भाई मन ला 17 झन, 16 झन ला तय जेल भेजे, जेकर पहिली प्रदेश के पदाधिकारी, जिला के पदाधिकारी, मोला खुद ला 6-6 महीना जेल भेजे रहे। कतका तोला जेल भेजे के शौक है? ये 2023 में छत्तीसगढ़िया समाज अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना तोर जेल भेजे के जतका शौक है, एकर बाद पूरा करे जाही अउ ठीक से पूरा करे जाही। अउ सबो छत्तीसगढ़िया मन से मैं आह्वान करत हूँ, अवैया 2023 के चुनई में भर भर के छत्तीसगढ़ियावाद में वोट दिहा। ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला छत्तीसगढ़ से बाहिर खेदार के छत्तीसगढ़ियावादी राज स्थापित करहू, तब जाके छत्तीसगढ़िया मन के नीति नियत ठीक होही, तब छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार मिलही, जंगल जल जमीन के लड़ाई लड़े ल नहीं पड़े। एकर मन के मनमानी देखो, सरलग वो कांग्रेस पार्टी से जुड़े उहाँ के सरपंच, उप सरपंच, ओमन मुख्य अभियुक्त हे, ओकर मन के गिरफ्तारी नहीं करत हे। का वह सरकार के दमांद हे कि सरकार के भांटो हे? ये बात ला आपके चैनल के माध्यम से शासन और सरकार ला मैं पूछना चाहता हूँ। छत्तीसगढ़िया गरीब निरीह मजदूर मन ला जेल भेज के कौन सा मर्दानगी साबित करना चाहत हस दाऊ जी? अब छत्तीसगढ़ के जनता, छत्तीसगढ़िया मन पूछत हे, अउ अवइया चुनई में तोला एकर जवाब देल परही। भैया, एकर मन जो जेल गे हे, ओकर मन के गलती सिर्फ, जुर्म सिर्फ यही रहिस कि मन छत्तीसगढ़िया रहिन, अपन हक बर आवाज उठाए, यही बात हरे। सिर्फ अउ सिर्फ एके गलती हे लइका मन के, जेन मन जेल गे हे, कि ओमन छत्तीसगढ़ महतारी के बेटा, छत्तीसगढ़ महतारी के कोख से पैदा होए, छत्तीसगढ़िया बेटा हे। सिर्फ उही गलती, उही अपराध हे एकर मन के। का छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला रेहे के अधिकार नहीं, ओकर मन के हक अधिकार नहीं हे, ओकर मन के जमीन, ओकरे भुइयां में फैक्ट्री बने ओकरे मन के, अउ वो फैक्ट्री वाला हा आतंक मचाए हुए हे, वो फैक्ट्री वाला परदेसियावाद करत हे। यही कहिथे सरकार ह, 100 प्रतिशत नौकरी प्राइवेट कंपनी मन में भी छत्तीसगढ़िया बेरोजगार भाई बहिनी मन ला देबो। का हे आज स्थिति? ये लइका मन ला जेल भेजत हे, अउ आज भी सरकार में दम होही तो जा करके वो बिस्कुट फैक्ट्री कोलर के, जेन ला जा करके देखय, कतका परदेसिया मन ला अपन उद्योग में लान करके अंदर में घर ऊंचा करके रखे हे। अउ क्षेत्र के विधायक चिट्ठी लिखथे एकर मन के गिरफ्तारी बर। छत्तीसगढ़िया विधायक अभनपुर विधानसभा क्षेत्र के। बहुत हो गे धनेंद्र भैया, अब तोरो उल्टा गिनती शुरू हो गे। अभनपुर के जनता, अभनपुर के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ठीक से देखत हें कि तैं अपन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के कइसे विरोध में ओमन ला जेल भेजत हस अउ परदेसिया मन ला घेंच में अरको करके ओकर मन के पैसा से अपन खीसा भरत हस, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के गोठ नइ करत हस, परदेसिया मन ला समर्थन करत हस। भैया, जेकर मन ऊपर आए नहीं है, अइसन विपत्ति आए नहीं है, ओमन रंग रंग के गोठ गोठियाथे, कथे कि जेमन ह काबिलियत हे, उही मन ला नौकरी में रखही। अइसन आदमी मन ला, अइसन हमर छत्तीसगढ़िया मन ला आप मन का कहू? अतेक काबिल रितिन परदेसिया मन त अपने प्रदेश में चर्राहट कर डरतिन, फेर छत्तीसगढ़ में आकर के भीख मांगत मांगत आकर के, चोरी लबारी करत करत, डकैती करत करत आकर के आज हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हक अधिकार नंगावत हे। अब ये मन बात करथे कि जेकर में टैलेंट होही तेन मन लगही, एकर मन के टैलेंट हे, एमन लबरा हे, एमन चोरहा हे, तेकर सेती अपन प्रदेश में एमन स्थापित नहीं हो सकिन। अउ हमर प्रदेश में आकर के बड़ा टैलेंटेड बनथे। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन में कोनो मेर कमी नहीं है, सिर्फ अगर कोई कमी है तो ये जेन बेईमान सरकार है, जेन मन अवसर नहीं देवत है, जेन मन अपन आप ला छत्तीसगढ़िया कहि के सरकार में आए हैं, तेन मन छत्तीसगढ़िया मन के गत बिगाड़त है, ओकर मन के जल जमीन ला कतरत है, ओकर मन के हक अधिकार ला नंगावत है। जैसे कि संगवारी हो, आप मन देखे हो, हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला ही हमर छत्तीसगढ़ म काम मांगे बर, अपन हक मांगे बर लड़े बर पड़त हे, ओमन ला जेल जाए बर पड़त हे। संगवारी हो, आप मन ला जागे ला पड़ही, आप मन ला अपन बात रखे ला पड़ही, तब हमर बात सुने जाही। अभी हमर ला सरकार ला गुहार लगाना पड़त हे अपन हक मांगे बर। अइसन स्थिति ला बदलना हे, अइसन व्यवस्था ला बदलना हे। अइसने अपडेट पाए बर, अइसने रिलेटेड वीडियो पाए बर हमर मन से जुड़े रहू संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ियावादी वीडियो बर हमर मन से जुड़हू। ये वीडियो अच्छा लगही त लाइक करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।